टीवी का पॉपुलर शो अनुपमा से कई गो स्टार्स का एग्जिट हो चुकल बाटे। वनराज शाह से लेके अनुज कपाड़िया, काव्या और तोसू का किरदार निभावे वाला एक्टर इस शो से अलविदा कह चुकल बाना। ऐसे में फैंस भी मायूस बाना। यही बीच अब एगो बड़ा खबर सामने आवता जवन अनुपमा के फैंस के जानल बेहद जरूरी बाटे। अब कहल जाता कि ये शो में गौरव खन्ना का दोबारा एंट्री हो सकेला, यानी अब अनुज शो में वापस लौट सकेना। हालांकि अभी तक ही कंफर्म नहीं है भइल। दरअसल गौरव खन्ना अपनी वापसी के लेके एगो इंटरव्यू देना हा और इस शो में वापस अइले का इच्छा जतौना हा। गौरव इस शो में लीड एक्टर के रोल में रहना, लेकिन 15 साल के लीव के बाद सब कुछ बदल गई। ये लीव के बाद गौरव खन्ना का जर्नी शो से खत्म हो गई। अब डायरेक्टर कट प्रोडक्शन के साथ भइल उनकर मीटिंग में गौरव शो में लौटले का इच्छा जतौना हवा। एक्टर कहना कि ई सिर्फ तबे मुमकिन बाटे जब शो के प्रोड्यूसर राजन शाही भी ऐसा चाहें। गौरव खन्ना रिवील कईना कि उनका फेवरेट कैरेक्टर ऊ ह जौने के ऊ निभावे ना। एक्टर कहना कि ऊ जवन किरदार निभावे ना ओ समय ऊ उनका पसंदीदा कैरेक्टर होला। गौरव खन्ना आगे कहना कि अगर सर हमके बुलावत ना तो अनुज बन के वापसी कईल संभव बाटे और हम दोबारा ही जरूर करब। वो आगे मजाक करते हुए कहना कि अगर वो सुनत नहीं खा तो सर हम फिर से बोलतनी हमके दोबारा बुलावा। आपके बता दी कि अनुज के शो में फैंस काफी मिस करतना। गौरव खन्ना का बात सुन के फैंस के दिल के राहत मिलल बाटे। अबहिन भी उनकर शो में एंट्री का उम्मीद कहीं न कहीं बाकी बाटे। एक्टर दोबारा इस शो में लौटल चाहतना और प्रोड्यूसर अगर मान गई ना तो अनुपमा में अनुज कपाड़िया का किरदार निभावे वाला गौरव खन्ना एक बार फिर नजर आई। आपके बता दी कि गौरव खन्ना के एक बार फिर टीवी पर खुद के साबित करने का मौका मिलल रहल और वो अपनी बेहतरीन एक्टिंग से साबित कर दिया ना कि ई रोल में उनसे बढ़िया केहू लगिए नहीं सकेला। ये अपडेट पर आपको का कहे कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही एबीवी भोजपुरिया।